सूरजपुर जिला के विकासखंड शिक्षा दफ्तर म हर काम के कारज म चाय पानी के खर्चा मांगे ले शिक्षक मन नाराज होके कलेक्टर ले करिन हवे शिकायत। सूरजपुर जिले के भैयाथान विकास खंड म शिक्षा अधिकारी कार्यालय में आजकल चाय पानी के खर्चा के बहुत चर्चा होवत हे। यहाँ के शिक्षक मन के आरोप हे कि यहाँ कोनो भी काम कराए बर विकासखंड शिक्षा अधिकारी के कार्यालय में जाए के सेती ओमन ला अक्सर चाय पानी के खर्चा दे बर कहे जाथे। चाहे इलाज कराए बर छुट्टी लेना हो, चाहे जचकी के छुट्टी लेना हो, चाहे बैंक लोन लेना हो या अपन सेवा पुस्तिका ला नया सिरे से ओमे कुछ जानकारी जोड़वाना हो। शिक्षक मन के आरोप हे कि हर काम बर विकासखंड शिक्षा अधिकारी के कार्यालय में काम करने वाला कर्मचारी मन चाय पानी के खर्चा मांगथे और सुविधा शुल्क मांगथे। एखर से परेशान होके छत्तीसगढ़ संयुक्त शिक्षक संघ के जिला इकाई के अध्यक्ष सुरेंद्र दुबे के कहना हे कि यदि ये मामला में कोनो कार्रवाई नहीं करे जात हे, तो जल्दी ही विकासखंड शिक्षा कार्यालय के लोगन मन के खिलाफ कलेक्टर से शिकायत करे जाही। एखर बाद भी यदि कोनो कार्रवाई नहीं होही, तो शिक्षक संघ ह आंदोलन करही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।